न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। सर्व आदिवासी समाज के प्रदेश अध्यक्ष पूर्व सांसद सोहन पोटाई के होइस निधन। कैंसर ले पीड़ित पोटाई ह कांकेर म लिहिस अंतिम सांस। सोहन पोटाई चार बार कांकेर लोकसभा के करे रहिस प्रतिनिधित्व। सक्ती मालखरौदा थाना क्षेत्र म भीषण सड़क हादसा म तीन लोगन के होइस मौत, दू के हालत हे गंभीर। होली मनाए निकले रहिन तीनों युवक, आमने सामने दू बाइक के टक्कर ले आमंदुला सकर्रा मुख्य मार्ग म होइस हादसा। बिलासपुर कोटा थाना क्षेत्र के झिंगटपुर म 15 डिसमिल जमीन के सौदा कर दलाल ह 4 एकड़ के कराइस रजिस्ट्री। किसान के खाता म जमा 17 लाख रुपया ल सरकारी पैसा बता के निकलवइया मुंगेली जरहागांव क्षेत्र के अमोरा निवासी प्रीतम गुप्ता ल पुलिस करिस गिरफ्तार। धमतरी खल्लारी थाना क्षेत्र म मुखबिरी के शक म ग्रामीण नारद मरकाम के गला रेत के करे गइस हत्या। ग्राम चमेदा के नक्सली मन हत्या कर शव से बांधिस पर्चा, घर से अगवा कर ले गे रहिन नक्सली। बलौदाबाजार म ऑनलाइन सट्टा के खिलाफ बड़का कार्रवाई। फेयर प्ले ऐप अउ रिसु बुक के माध्यम ले चलत रहिस कारोबार। राजस्थान ले 10 आरोपी ल दबोच लाइस पुलिस, नौ लैपटॉप, 44 मोबाइल जब्त। मुंगेली के लोरमी म किसान कांग्रेस के प्रदेश उपाध्यक्ष अउ जनपद पंचायत सभापति विद्यानंद चंद्राकर के कांग्रेस नेता करिस किडनैपिंग। फिल्मी अंदाज म मारपीट अउ लूट के होइस वारदात। आरोपी कांग्रेस नेता मेन कुमार भार्गव गिरफ्तार, पांच फरार आरोपी के तलाश हे जारी। गौरेला पेंड्रा मरवाही के तोपपुर हर्रा टोला के टिपान नदी के निकट म नहाए गए दू लइकन के डूबे ले होइस मौत। गौरेला थाना क्षेत्र के लालपुर गांव के लइकन होली खेले के बाद गए रहिन नहाए, गहराई म जाए ले होइस हादसा। सुकमा के किस्टाराम थाना क्षेत्र म पुलिस अउ नक्सली मन के बीच होइस मुठभेड़। एनकाउंटर म करीब पांच ले छह नक्सली मन के घायल होए अउ कुछ के मारे जाए के हे दावा। मौका ले बैरल ग्रेनेड लॉन्चर समेत अन्य विस्फोटक सामान बरामद। रायपुर मोवा इलाका के सतनामी पारा म एक युवक के चाकू गोद के करे गइस हत्या। विवाद होए म आरोपी हेमंत साहू ह चाकू ले पप्पू सेन के सीना म करिस वार। 2 दिन पहिली ही जेल ले छूट के आए रहिस आरोपी, फेर पुलिस गिरफ्त म। बिलासपुर के सीपत अंचल म एकता, भाईचारा अउ सामाजिक सद्भाव के तिहार रंगोत्सव के रहिस धूम। उत्साह, उमंग अउ शांतिपूर्ण ढंग से मनाए गइस होली के तिहार। युवा, बुजुर्ग समेत सब्बो वर्ग म देखे गइस गजब के उत्साह। चौक चौराहा म जमे रहिस फगुवारा मन के महफिल। चारों कती रंग बिरंगे वातावरण ले सराबोर रहिस माहौल। शांति अउ सुरक्षा व्यवस्था बनाए रखे बर पुलिस प्रशासन के योगदान रहिस सराहनीय। बिलासपुर सीपत म हर कती दिखिस होली के जादू। सरकारी दफ्तर मन म दिखिस होली के खुमार। वैदिक महाविद्यालय अउ मदन लाल शुक्ल कॉलेज समेत सब्बो शैक्षणिक संस्था के छात्र छात्रा मन रंग ले होइस सराबोर। फाग गीत झूमत नाचत छात्र मन उड़ाइस रंग। हुड़दंगी मन के होइस धरपकड़। होलिका दहन अउ सब्बो सुरक्षा व्यवस्था ल लेके पुलिस प्रशासन रहिस मुस्तैद। खरोरा सरस्वती शिशु मंदिर म मनाए गइस जम के होली के तिहार। होलिका दहन के पूर्व छात्र छात्रा मन जम के उड़ाइस रंग गुलाल। छात्र मन प्राचार्य अउ आचार्य मन ल गुलाल लगा के लिहिन आशीर्वाद। प्राचार्य अश्वनी पाटकर कहिस, पर्यावरण बचाए खातिर खेलना चाही सूखा होली। एन श्रीनिवास राव ह संभालिस एनटीपीसी सीपत परियोजना के कार्यभार। 6 मार्च 2023 के करिस पदभार ग्रहण। एखर पहिली एनटीपीसी सोलापुर म रहिस पदस्थ। कार्यकारी निदेशक रहे एन श्रीनिवास के 1986 के बाद 35 बछर ले जादा के एनटीपीसी म काम करे के हे अनुभव। बालको, कोरबा, दिल्ली, सोलापुर, तालचेर समेत कई परियोजना म दे चुके हे सेवा। सरल सहज व्यक्तित्व के धनी कार्यकारी निदेशक श्रीनिवास राव एनटीपीसी म करे हे कई उपलब्धि हासिल। एनटीपीसी सीपत समेत आसपास के प्रभावित गांव ल इंखर अनुभव अउ मार्गदर्शन के मिलही पूरा लाभ। होली तिहार म मुस्तैदी ले ड्यूटी करे के बाद बिलासपुर सीपत थाना म रंग के मस्ती म डूबिस खाकी वर्दी। डीजे के धुन म जम के थिरकिस पुलिसकर्मी। पुलिसकर्मी मन परिजन मन के संग जम के उड़ाइस रंग गुलाल। फाग गीत म टीआई टांडेकर ह लगाइस ठुमका। सिपाही के संग सब्बो पुलिस अधिकारी मन रंग लगात दिहिस होली पर्व के बधाई। होली तिहार के दूसर दिन पुलिस परिवार के होली मनाए के परंपरा रहिस जारी। कानून अउ सुरक्षा व्यवस्था बनाए रखे बर पुलिस के योगदान रहिस सराहनीय। पुलिस परिवार के होली मिलन म मछुआ बोर्ड के उपाध्यक्ष राजेंद्र धीवर, विद्युत विभाग एई आर.के. चौहान होइस शामिल। मौका म टीआई हरिश्चंद्र टांडेकर समेत सब्बो पुलिसकर्मी रहिन मौजूद। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।